तो संगवारी हो, आज हमन जात हन उड़ान, जो घुंचुआ से 40 किलोमीटर दूर हे संगवारी हो, अउ जंगल इलाका हे। तो आप मन वीडियो में बने रहा संगवारी हो, आप मन ला कोई अच्छा अच्छा नज़ारा दिखाहूँ संगवारी हो, हर गांव के नाम बताहूँ संगवारी हो। संगवारी हो, ए रास्ता ह बहुत जंगली इलाका में जाथे संगवारी हो, सुनसान रोड पड़थे। आप मन देख सकत हो यहाँ सुनसान रोड संगवारी हो। अकेला जाए म डर भी लगथे संगवारी हो, तो दो झन हन, हमर भाई हे जो गाड़ी चलाथे संगवारी हो। सुनसान इलाका हे अउ घूमे फिरे ला ऐसे अच्छा लगथे। पहाड़ी इलाका के वातावरण भी अच्छा रथे संगवारी हो, शुद्ध हवा मिलथे। अगर आप मन घूमना फिरना चाहत हो यहाँ, तो ये रोड में आ सकत हो। चैतमापाली के बीच में घुंचुआ पड़थे, वहाँ ले आप मन सीधा आ सकत हो, जो पेंड्रा गौरेला निकलथे संगवारी हो ये रोड ह। तो हम राउंड मारबो उड़ान तक, उड़ान तक जाबो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो अउ ऐसने मया दुलार बना के रखे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुँचने वाला हन दमौकुड़ा, जेमा आप मन देख सकत हो आगे में तो गांव दिखत हे संगवारी हो। तो ये हरे दमौकुड़ा संगवारी हो, ये देख सकत हो, ये दमौकुड़ा है। तो संगवारी हो, हम पहुँचने वाला हन फारापखना, तो वीडियो में बने रहो। अच्छा अच्छा नाम होथे संगवारी हो, ये हरे फारापखना के देव स्थान, जे एकरे नाम से कुछ फारापखना परिस संगवारी हो। अउ ये साइड में स्कूल वगैरह है अउ गांव भी है नीचे में। अउ ये साइड घूमे फिरे ला अच्छा लगथे संगवारी हो। अगर आप मन ये रोड में आना चाहत हो तो पाली से 7 किलोमीटर की दूरी में है घुंचुआ, घुंचुआ से आप मन आ सकत हो। अच्छा लागथे ये साइड देखे में संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हे हाथीबाड़ी, आप मन देख सकत हो गांव के नाम हे हाथीबाड़ी। अब एकर ले हम ऊपर जाबो संगवारी हो। पूरा एती के नज़ारा अच्छा लगथे, घूमे फिरे में तो अउ अच्छा लगथे। लंबा सफर हे अउ पहाड़ी इलाका अउ अच्छा लगथे। तो संगवारी हो, हमन अब पहुँचने वाला हन बिजरा घाट, जो कि आप मन ला आगे में दिखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अच्छा लगथे ये साइड में घूमे फिरे ला, अउ अच्छा लगथे देखे बर। यहाँ देखे संगवारी मन का का करत हे जंगल में। घूमे फिरे ला भी अच्छा लगथे ये गांव म। यहाँ स्कूल नहीं है संगवारी हो, ये हरे बिजरा घाट बस्ती, जो स्कूल नहीं है ये गांव में। एक बार मैं जा चुके हूँ और यहाँ स्कूल नहीं है, यहाँ से 10 किलोमीटर स्कूल जाए ला पड़थे। अब हमन पहुँचने वाला हन देपहरी घाट। तो संगवारी हो, रात के समय में तो एमा नहीं चल पाबो कहू लगथे, काबर कि रात के ना बहुत डर लगथे। सुनसान रोड हे, हर जंगली जानवर के ज़्यादा डर रथे संगवारी हो रात में चले में। दिने के अच्छा रथे घूमे फिरे में। रात के 9 बजे सब गाड़ी बंद हो जाथे, बंद गाड़ी जा सकत हे, बाइक वाला मन अक्सर नहीं जा पाए ये रोड में। तो ये हरे संगवारी हो देपहरी घाट, जो अभी चढ़त हन ते ह। आगे में देव स्थान हे। देपहरी घाट यही ला कथे। ये देख सकत हो, सामने में दिखत हे संगवारी हो देव स्थान। यहाँ एमा आने जाने वाला मन पूजा पाठ भी करके जाथे संगवारी हो, दर्शन करके भी जाथे यहाँ। तो संगवारी हो, ये वीडियो में अतके तक के, अउ आगू डहर ला संगवारी हो अगले वीडियो में आप मन ला दिखाहूँ, तो जरूर देखिए संगवारी।